छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर दाई ह घर जात हे, मतलब चाचा यहाँ जात हे संगवारी हो, दादी ह अउ हमर दाई ह। दोनों एकेच बात हे, दादी अउ दाई। ना बेटा, ते का मानबे ले? नहीं, परदादी कबे। तो आज हमर दादी ह घर जात हे, मतलब चाचा यहाँ जात हे संगवारी हो। तुहर घर 1.5 महीना रहि गे, वैसे ही कहाथे ना। अब ओकर घर जाके पारी आगे, ओकर घर छोटे चाचा यहाँ हन, फिर हमर यहाँ ऐसे घूमे। तो संगवारी हो, हमन ह पहुँच गेन आज आंगनबाड़ी, जो कि बहुत जल्दी आ गे रहेन संगवारी हो, 10 बजे से। तो अब्बड़ झन लइका मन खेलत भी रहिस हवे, ठीक है। तो हमर बाबू भी खेले ला धर लीस, डॉक्टर डॉक्टर वाला। ये देखो, वजन कराए बर लाओ संगवारी हो, सेतवा भी ला लेबो, रोटी खाए बर अच्छा लगथे ना सेतवा के रोटी, ये बाबू भी ज़्यादा पसंद करथे ओला, ठीक है। तो हमन आ गेन आंगनबाड़ी, तो वजन वजन करत हे संगवारी। हो गया बेटी, हो गया। कामा ला दे के। तो संगवारी हो, ए जगह मैं वजन कराए ला लें, तो मैं 60 किलो हूँ संगवारी हो। एला दिखा, ए लाल एला। एती बर देखो संगवारी हो, ए दे हमर मन के मिल गए। का कथे? सेतुआ। चल बाबू, चलो। चलो, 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 चलो। खाओ, खाबे वो दाई। दाई के दाई। सुरुज मत जाबे, कहाँ गए? मत जाबे। अउ आबे, अउ आबे, अउ आबे। खा लेके झोला ला। देखो, महू पाम रस, महू आबे। जल्दी कर आबे, जल्दी कर। अउ आबे दाई। हाँ, गोड़ के नारे में हाँ करथे। दाई जात हे संगवारी हो, हाँ। सब लोग जोर जोर, हाँ। दाई झोला ओला जोरा के संगवारी हो, चाचा चाची मन घर जात हे। ये हमर देवर आहे लेगे बर। रान जगह फिर रान। इतने बैठी। एक खिलेगी राजा, अभी खिलेगी राजा दिल लगा। लेगथे, लेगथे। चढ़ जाबे, एक हाथ मैं ऐसे धर ले, मैं ऐसे धर ले ना। ऐसे धर ले वो, ये दे। इतना धरे पे दाई। इधर है, हाँ, इधर है। वो आधा दूर में जावे है। चुमा लेते। तो संगवारी हो, हमन हा आज जावत हन, कहाँ जावत हन? हमर भाभी यहाँ संगवारी हो, ठीक है। तो हमर भाभी मन यहीं रहथे रायपुर में, किराया में संगवारी हो, तो वहीं जात हन। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, बल्लू जी अभी बिरयानी बनवाए बर गे हे, लइका मन बर लेगबो तेकर सेती संगवारी हो, ठीक है। अरे, अंधियार हो। ये टुक्की निकालत हे। मुरकू बनाना, कैसने वाला चावल वाला? हमरो घर तो बनाहूँ का माँ। जय भगवान। तो संगवारी हो, आज तीनों देवरानी जेठानी एक साथ मंदिर, बाबू बेटा ल घंटी बजा लेन की ना। ए बाबू, बाबू, ये वो हो गया, हो गया। दीदी पूजा उजा करत संगवारी हो। जय भगवान। मस्त बन गे ना पहली से। संगवारी हो, दाई ह चले गे घर। शाम को चल दी संगवारी हो, हमर देवर लेगे ला आए रहिस हवय। ठीक है, तो शाम को चले गे दाई हा। अभी चाची मन घर रुकही तेकर नाम से, अउ कूलर चला संगवारी, तो आप मन डिस्टर्ब हो सकथे। एती देखो, ए दे, ए दे, ए दे, मोर बेटू ल देखो, बेटू खड़ा हो रहा है, ए दे। हाय, जीभ निकाला, ए ला, ला। संगवारी मन, तो संगवारी हो, मैं अपन ये वाला व्लॉग ला छोटे से रखा। आप मन ला अच्छा लगी, लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलता है नेक्स्ट व्लॉग में, और कमेंट करू संगवारी हो। बाय बाय।